पावर स्टार पवन सिंह के धमाका अगेन, एक बार फिर से पवन के जमी रंग। हाल ही में लॉकडाउन के बाद पवन सिंह के पहला फिल्म घातक के ट्रेलर 2 अलग अलग डिजिटल प्लेटफॉर्म पर रिलीज कइल गयी। भोजपुरिया इतिहास में ऐसन पहला बेर भइल बा कि 2 अलग अलग प्लेटफॉर्म पर ट्रेलर रिलीज कइल गइल बा। अगर बात करे के फिल्म के तो पवन सिंह के फिल्म एगो सस्पेंस थ्रिलर बा। फिल्म में एक्शन से लेके रोमांस तक सब देखे के मिली। अब पावर स्टार पवन सिंह के फिल्म हो और एक्शन और रोमांस ना हो, ऐसा हो सकेला भला? फैंस के मनोरंजन के भरपूर इंतजाम कइल गइल बा। अब बस उम्मीद बात है फिल्म के रिलीज होखे के। रवा के बता दी कि फिल्म में पावर स्टार पवन सिंह के अपोजिट बाड़ी खेसारी के हसीना सहर आफ्सा, जे खेसारी के संग मेहंदी लगा के रखना 3 में नजर आयल रहली। पवन और सहर आफ्सा के अगर जोड़ी के बात करी तो जोड़ी फैंस के बेहद पसंद आ रहल बा। तभी तो इस जोड़ी के खुमारी मिलेनियम व्यूज में शुमार हो गइल बा। वेल, अगर कहल जाए तो वैसे तो ये अभी डिजिटल कमाल बा जनाब। अब आगे देखे के बा कि फिल्म सिल्वर स्क्रीन पर कितना कमाल करी। फिलहाल तो फिल्म के रिलीज डेट रिवील नहीं कइल गए। उम्मीद बा फिल्म जल्द ही सिनेमा घरन में दस्तक देई। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। और हाँ, भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के। देखत रही सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।